श्रीमहागणाधिपते नमः ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् कार्तिकेयप्रज्ञाविवर्धनस्तोत्रम् स्कन्द उवाच योगीस्वरो महासेनः कार्तिके योगी स्कन्दः कुमारः सेनानी स्वामी शङ्करसम्भवः गाङ्गेयस्ताम्रचूडश्च ब्रह्मचारी सिखिध्वजः तारकारिरुमापुत्रः क्रौञ्चारिश्च षडाननः शब्दब्रह्मसमुद्रश्च सिद्धः सारस्वतो गुहः सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षफलप्रदः सरजन्मागनाधीशपूर्वजो मुक्तिमार्गकृत् सर्वागमप्रणेता च वाञ्छितार्थप्रदर्शनः अष्टाविंशतिनामानि मदीयानीति यः पठेत् प्रत्यूषे श्रद्धया युक्तो मूको वाचस्पतिर्भवेत् महामन्त्रमयानीति మమ నామానుకీర్తనం మహాప్రజ్ఞామవాప్నోతి నాత్ర్యావిచారణ ఇది శ్రీరుద్రయామలే ప్రజ్ఞావివర్ధనాక్యం శ్రీమత్ కార్తికేయ స్తోత్రం కార్తికేయ ప్రజ్ఞావివర్ధన స్తోత్రాన్ని విడిచిపెట్టకుండా ఇరవై ఒక్క రోజులు లేదా నలభై రోజుల పాటు పఠించిన వారికి పూజా గ్రహం యొక్క అనుగ్రహం కలుగుతుంది అంతేకాక కార్తికేయుని యొక్క అనుగ్రహంతో సకల కార్యాలు విజయవంతం అవుతాయి కోరుకున్న కోరికలన్నీ నెరవేరుతాయి